सद्गुरु सेवालाल महाराज की। आजो, आजो नी भाया पोराजी, आजो। ए भाया ओ, ए वाजायो एक। अरे, बिनार मंडप सुनो लागो। वा, वा, वा। बोल, बोल। चला, छेरी वास करो चैतन्य शक्ति। वा रे बाबा। आजेर ई जागरण, हाव। तेरवी निमतेती। हाव। हम एक कार्यक्रमे बद्दल हमार जे आये अतिथी पुढारी पामण छ, वा रे वा। गोर गावणिया, आचे सुंदर विचार मांडरे छ, मांडरे छ। समाजे बद्दल जे हित छ, जो को आपण वोनेर मने माईर जे हित छ, उमटू पडरो छ। वा, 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 वा। पण काही वेळ अशी छ। कस रे? एक गाना माईन म कतीतरी सांभळो। हा। इशारों को अगर समझो, राज को राज रहने दो। वा, वा। इशारेम केवाळी वात छ। अन कारण हमार डोकरी डोकरा पडदेम बोलते ते। हा, हा, अलग करतानी केते ते। हा, कारण सेवा भाया वो वात के राज लायक लागो। वा, वा। दिल्लीरो राज आय। आय, आय। ओर बद्दल शंका छेनी, कारण सबका बीज पलटे संतन का नहीं। हाओ। कोनी काई? सबका बीज पलटे संतों का नहीं। खरो। ऊंच नीच घर जन्म लेवे, फिर भी संत के संत वही। वा भाई वा, वा। कोनी काई? हाव। राज आयवाळ छ दिल्लीरो। हाव। पण इशारेन समझे तो। वा रे भाई वा। इशारों को अगर समझो, तो राज को राज रहने दो। वा, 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 वा। लगावळ दुनिया सदर जार नाव लेला। लगावळ जनता सदर जाय। ए नाम। ए भक्ती करी तो मुक्ती मळिया, मुक्या 84। मुक्या 84 जीवा, ये मेरी फांसी। तीन लोक मा नाम तारो। ए बाबा। लगावळ दुनिया। वळण लगाई छाय। हाव। ई वळण लगायो काशीनाथ भिया। वा रे वा वा। कोनी काई? हा। ओर भी हमेन हित छ, हा। ओर भी मनेम कतीतरी जिद छ। जिद छ। पण ओर भावना रखाडन वो आपणे अमलेम लाय शिवाय ई वेळ साधेवाळ छेनी। हावा, हावा। हमारा भाई भाऊराव राठोड, हा। एरे सामुती 51 रुपया बहुमान, धन्यवाद। धन्यवाद। आणि हमारे दिलीप भाऊ पवार, राहणार भेंडीमाला, हा, हा। अब हल्ली मुक्काम अकोला, एने सामुती 51 रुपया बहुमान मिळो, धन्यवाद। वा रे भाई वा वा। निश्चित धावती वेळेरे माईन, हा। थोडीशी माफी मागू छु। हा, पण मत करो। आपणे परिसरेर माईन, हा। हर कोई तेरवीम को, केरी वायाप को, हा। होळी, तीज, त्योहार, दिवाळी, हा। अनेक कार्यक्रमेर माईन, हा। हमार भाऊ डीडी बंजारा, वा। दिलीप भाऊ पवार यूट्यूब चॅनल। हा। ई वात मन पहिलेच केन चाहती थी भिया। हा, पण आज चुकगो की तू जे हमेन सेवा दची, हा। ये हमेन के बरोबर लगावत लाईन, तू हनू बेस, तू हनू बेस, तू हनू बेस। वा, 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 वा। ई काही ओर प्रसिद्धी छेनी। तळमळ जरे। तमार प्रसिद्धी सार तळमळ करन रातभर जागच। वा भाई वा, वा, वा। बरं काही? हा। आणि आपणे परिसरेमच कोनी। हा। तो वाशिम जिल्हा बी लारो तो यवतमाळे लक्ष लोक। वा रे वा। आणि मग सबलेन पूछू की एक गोरमाटी, एक बंजारा, हवे। जना तळेगाळे माईती यूट्यूब लेनताणी उच्चावच। वा, वा। वोन मालम छ कतरी, कतरी झळ लागीच पहिले नवीन नवीन रचन। ओर वोनच मालम। आणि तरी बी विचारो चालूच आहे। सेवा दच, कोई पिसा दच, कोई देईनीच, हा, कोई सतावच, कोई केनी केनी फोन करून आच। अरे भाई, का कोनी देरो, देनी, आपला मन क्या छ? हा। आणि वो वाते सार कती वळण लगावं लागच। वा भाई वा, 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 वळण वा। लगा वळण धनिया सदर जाय रे नाम लेल। कुळ उदर जाय। आपणा सारखी करीत आजकाल दया काळ वळण लागती। वा भाई वा, वा, वा। कोनी काही? हा। भुरी छेनी भुरी। हा। जरा जरा कन कन करन धूळ लावच। लावच। आणि धूळ लावतानी घर बनावच। बनावच। आणि घरे माईन आळी सोडच। वा। आणि आळीन पकोडा बनान सोडच। हा। ती संतेर किमया छ। वा, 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 वा। कोनी काही? हाव। पण वसो एक प्रकारे, हा। हे समाजेन, हा। काशीनाथ नायक आळी लांदताणी सोड दिनोच घरे माईन। वा भाई वा। पण पकोडा बी फुटी चाय करन हमार गोरगावणे, हमार नवीन, ई छोरा काई छे नाम? चेतन। चेतन भाऊ। चेतन। हमारो कासोळावाळ भिया। हा। तळमळ छ रे। वा वा। कोनी काई? तमारे बद्दल, तमारे समाजे बद्दल तळमळ छ। हा। आणि एक वातेन मान्यू म, वा, की तम ओम छेनी। शेला बांधन उचच हो, हा। येरो बद्दल तमार अभिनंदन छ। वा, वा, वा। पछ। हा। नाम करे सार काई वात कशेर छ? भक्ती करीस तो मुक्ती मळिय, हुके 84। वा भाई वा। हुके 84 जीव यमेरी फाशी। खरं वात। तिन्ही लोकुम नाम रे जाय रे, नाम लेल। कुळ उजळ जाय। पैस तेच, पैस तेच मनक्यान जगे सार। हा। जरी जमरीच कोनी भा। हो। भक्ती करे कटाळा, कोई 8 वाजता उठच, उठ येतो। काई करू काम करेन जाव, थक जाय, थके तो। हा। पछ दुसरं पर्याय जोर सार। काई? क्रांती घडाओ, नाम बढाओ तो शिक्षणेरो पाय। पायरी पायरी अंग बळेरो से सदर जाय। बोल, बोल। जाय सुरत गिरती लारा रे जाय। हा, हा। लगावळान दुनिया सदर जाय। आनंदा भाऊ देवराव राठोड, हा। ये याडीरो पोतो, पोतो। एने सामुती 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। हा, भक्ती जमेनी तो मत करो। मत करो। दुसरो पर्याय छ। वा रे बाबा। दुसरो पर्याय ऊ छ। हा। क्रांती घडाओ। वा भाई वा। क्रांती घडाओ, नाम बढाओ, रचो शिक्षणेरो पाया। वा रे बाबा, पायरी ती पायरी। आंग बळो से सदर जाय। हा, हा। आपणे बेटी बेटान शाळा शिकाओ। खर वात रे। कोनी काई? हा। शिक्षणेरो प्रयोग आपणो मूळ पाया छ। हाव। शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार राहणार नाही। कुणसो दूध पियेप? गावडीर दूध पियेप फक्त हमरेवाळो छ। कोनी मे खोरी। भेसीर दूध पियावो आलडायवाळो छ। वा। मिनीर दूध पियावो मेव मेव करेवाळो छ। हा। कुत्रीर दूध पियावो कू कू करेवाळो छ। हा। वाघणेर दूध पियावो वाघणेन आलडायवाळो छ। गुरगुरेवाळो। पण जो शिक्षणेर दूध पियेवाळो छ, हा। ऊच फक्त गुरगुरेवाळो छ। हा। कारण शिकाव, शिकजाव, हा। आणि इतरे सारा बी मेल जाव। शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा। ई वात समनेर नायक, ई वात बाबासाहेब आंबेडकर अर्ध रेगी। हा। पण नाईक साहेबेर वात छे रे, वाते बेसी जाय। नाईक साहेब ऊ वात बोलो। काई? माणूस हा सर्वप्रथम माणूस राहायला पाहिजे। त्याला जातीच्या नावाखाली कमी लेखणे यासारखा सुसंस्कृतपणा दुसरा कोणताही नाही। वा। ई का बोलो हे नाईक? की नायकेन ओ टाइमेन नाकलो एकच राजकारणी होतो आणि एकलेन अति तकलीफ ही। हा। कारण नाईक साहेब बोलो, माणूस हा सर्वप्रथम माणूस राहिला पाहिजे, त्याला जातीच्या नावाखाली कमी लेखणे यासारखा सुसंस्कृतपणा दुसरा कोणताही नाही। वा, वा। कारण क्रांती घडाओ, नाम बढाओ, रचो शिक्षणेरो पाया। वा, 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 वा। आंग बळेरो से सदर जाय। बोल, बोल। जाय सुरत गिरती लारा रे जाय। ए नाम लेला। लगावळान दुनिया। नाम लेला कुळे। ए, कपडा पेरन हिंडेर छ तो नायके सरीक हिंडो। अरे भाव भगतीरो एक भिकाय तांडो। जाय सुरत गिरती लारा रे जाय। ए नाम। लगावळान दुनिया सदर जाय। कुळे। जर शिक्षण कोनी साधो हे, तो तिसरो पर्याय छ। वा। हमार सरीक लीडर पंचायत समिती। हा। इलेक्शन घालेवाळ। वा रे। आबा आरीचच कन। हा, वा। पछ कपडाच पेरन हिंडेर छ तो सुधो हिंडो। वा रे वा। धो धान ताणी हिंडो, धोन कपडा धोन हिंडे म्हणजे आचो दिखाव छ। वा रे बाबा, डाग मत लागे तो, पेरो कपडा पण डाग मत लागे। कपडा पेरन हिंडेर छ तो नायके सरीक हिंडो। हा, वा। आणि भावभक्तीरो एक दिखाय तांडो। नायक से तांडेम हिंडो, पण समाज एक जाग लायो। वा रे भाई बाबा। आणि आज ऊ र करताणी रे मांडवाम आपण छा, खर वात। ई नायक साहेबेर कृपा छ। ई आवडा बडा टेक्स्ट विषय। नायक साहेब केतो तो, हा। एक टाइमेर पावखांड बोटी कमी लियाजो, पण शिचारेन शिकावजो। वा भाई वा। आपणे डिलेन कपडा मत लीजो, पण शिचारेन शिकावजो। वा भाई वा। छोरीरो चा छोरारो सारखो दो शिक्षण। कोनी काई? हाव। आणि जवानेर आजेर गरज छ। खर वात छ रे। कोनी काई? हा। काळेर गरज आज जमानेन भारी। वा भाई वा वा। जीवनेमा शिक्षणेर आंग गरज सारी। ओ बोल। केरो गोटू राम जीवन उदर जायर नाम। ए नाम लेला। लगावळा दुनिया सदर जाय। ए नाम। हो। टेक्निकल जमानो छ। कोनी काई? हाव। सायंटिस्ट जमानो छ। हाव। लोक चांदाप चलेगे। हाव, आपण तो आचे रात कोनी काई? ओरे सारू शिकणेर गरज छ। हाव। शिक्षण नोकरी करी जायेर सारू मत शिकाव। हा, हा। शिक्षण एरे सारू शिको की आपण कधीतरी सवर जायचे आहे। खर वात। शिक्षण नोकरी सारू जे शिकारे हे। हा, उई बी एक भलाई छेनी। हा। हा, शिकन जर नोकरी लागरोच, हा, ओरो स्वागतच व्हायचे आहे। व्हायचे आहे। पण शिकन जर आपण सवर जारोच, तो नायक साहेब शिको, हा, नोकरी कोनी किदो, सवर गो, हाव। आणि समट लिदो। वा रे वा। शिक्षण ओरे सारू छ, हा, सवर जाव आणि समेट लो। खरं। नोकरी करे सारू छेनी। हा। नोकरी म्हणजे मिनादार। हा। आजकाल नोकरीवाळे लोक फर्स्ट स्टँडर्ड समजत लोक। खरं वात। फर्स्ट पेलो स्टँडर्ड ओन समजत। हाव। पण मार हिशोबेती ऊ छेनी। धंदे फेल जो फेल। हम बिजनेसमॅन छा। हाव। हम काही वो भाटाती सस्या पाडेवाळ लोक छेनी। मध्यम दुष्काळी आवगी, हा, कारण लोक केन लागे हम जंगलेती रेवाळ छा। हम जंगलेती रेर ऊ पाळी आवगी, काय हम व्यापारी लोक रा। हम पेलेर, हम सुखी लोक छा। हाव। हम जे लखा बंजारा ख, हा, वो कुळेर लोक छा। हम काही आलतू फालतू छेनी। वा, जो वा। कोई के मार छोरा हम शिकार्या छा। शिकार्याचा केवळ काने मेलो एकान। ए शिकार्या छेनी समाज, बेपार्या समाज छ मारो। मार समाजेर बेपारी खोजतानी, आजेर ई हमेन दशा आवगी छ, हा, येर सारू शिक्षण शिको, वा, नोकरी सारू कोनी। हा, हा। हात जोडन समने विनंती करू बंजारा समाजेन। हा। शिको फक्त एरे सारू, सवर जायच्या ओरे सारू। वा, आणि वा। सवरतानी समेट लेच्या ओर सारू शिको। वा, वा। नाही तर शिकन बी तो हम आब। पण एक कूचू, शिक्षण शिकलेनी महाराज, कासोळवाळ महाराजेर मारण पहिलेच भेटचं। शिक्षण शिकले, साहेब बन जाय, इंजिनियर बन जाय, सायंटिस्ट बन जाय। पण ओळख भूल जाय। पण बंजारारो साधू बण कोनी। शिक्षण शिकनताणी बंजारारो कोई साधू बणो कोनी। साधू बण कोनी। हा, हा। साधू बणे सारू ईज लागे। खरं वात। थाळी नगारा। बंजारार साधू बणे सारू थाळी नगारा। थाळी नगाराच लागे। हाव। कारण, हा, तोन जन्म मळेनी रे पुन्हा पुन्हा रे तोन। ए कर भगती देवावर केरी खुना रे कर। हा। जोगी वेगे रे साधू वेगे रे। अरे येती उदर गे तो तान मयना मारो। बोलो सजना तू। कारे हातेती कर रो दे। रामजीवन भाऊ राठोड, ये याडीरो छोरा, हा। एने सामुती 51 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। अरविंद धर्मेंद्र भाऊ राठोड, ये हमारे भाई सामुतीन 101 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। वा, वा, वा। अजिक एक रवि भिया वात कूं तोन, हा। सर्च करेरो सर्च, की आपण काही किदे, जे टाइमेन वसंतराव नायक सोगन खादो की भा मा आयवाळे काळे माईन मारो महाराष्ट्र अन्नधान्यती सुखी करीयू। वा, वा। वो टाइमेन नायक परदेश गयो, गयो। पण जोडाम जार कोनी लायो। चोरन लाय कोनी, हा। मातेती लायचं, मांगन लायचं। ओ देशेवाळ विनंती किदो महाराष्ट्र मुख्यमंत्री र। छोटा कोनी रे वो। पण कारण, हा। केर छ मन, की अजिक एखादी वेळा वरो विचार करला। हा। जन्म मळेनी रे पुन्हा पुन्हा रे तोन। ए कर भगती देवावाला। हा। जोगी वेगे रे साधू वेगे रे। अन येती उदर गे तो तान मयना। केरी, देवावाळा केरी। जोगी वेगे रे, साधू वेगे रे। उदर गे तो दान मेला। तारे हातेती करो देना तू। करताणीन मनक्या रे उनी बार बार मळेनी, मळच तरी 84 पार छ, आणि पार छ तो पार छ, पण वासनारे लार छ। खरं वात। वासनेच्या संगे जन्म घेणे लागे आणि तेच आले अंगी हरिरूप। खरं वात। वासना हरिरूप लेन आवच। हा। आणि करताणी वासना निर्मळ चावच, एक रूप चावच। वा रे। आणि जर वासना स्वरूपेर माई रेगी, स्वरूपेन ओळख लिदी तो मनुष्य जन्म पुनश्च जन्म पावच। वा, वा। आणि करताणी ओरे सार भक्ती करताणी देव वळकेर खूण छ। खरं वात छ। देव वळकेर बी खूण छ। जसो आपण भगवान गोपाल कृष्ण केरो तो अर्जुनेन, हा। कण कण में है भगवान। खरं वात छ। कण कण में। प्रत्येक देही मायने जे जीव छ, हा, वो जीवच छ। वा, वा, वा। कारण एक जीव, एक आत्मा आणि परमात्मा देख करन केरो तो। वा रे। आत्मा कोण? आत्मा म्हणजे सज्ञान। वा, वा, वा। भगवान कृष्ण आत्मा र आणि जीव अर्जुन र। आत्मा जीवेन केरो तो की परमात्मा देख। वा रे वा वा, जग कसो। काई केरो तो? परमात्मा। आत्मा जीवेन केरो तो, म्हणजे अर्जुनेन भगवान केरो तो की परमात्मा देख। आणि परमात्मा देखेर वे तो पहिले तुकोबाराय एके जाग केला, सृष्टीशी दृष्टीशी पाहता परमात्मा दिसे आणि जीव दृष्टीशी पाहता दास दिसे। काई छ? जीव दृष्टीशी पाहता अंश दिसे। हा। आणि शरीर दृष्टीशी पाहता काई दिसे? फक्त दास। दास। शरीर दृष्टीती जर देखे आपण शरीरचा भा, तो ई दास आणि सेवा करेन आय छ। वा, केर सेवा करेर छ? तो समाजेर सेवा करेर छ। ई समजायचे। समाजेम रेंताणी भाई भाई हित करलेर छ। हा। तर सारू भाई भाई माचो रे चाय, ई वात संदेश केर छ। हा। कोण के? हा, पण भाई भाई ती मळन रे चाय। हाव। काई रे चाय, कुकन रे चाय राजू? मळन, मळन, गळो पकडन। समाजे वात भाईर मानी चाय रा। अन समाजे वात भाईर मानी। हा। ए, तरी कानी भाई भाई वेजाव दुश्मन। वा, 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 वा। तरी पण एकेमेके प्रिय जो ध्यान। अरे भाई सारू भाई पचा लढ जाई। हा। अरे समाजे वात भाईर मानी। हा, हा। हा, हो, हो। जरी काई भाई भाई सारू दुश्मन वेजाय, तर एकेमेके ध्यान रखाडी चाय। भाई सारू भाई लढ जाई चाय रे। समाजे वात भाईर मानी चाय, हाव। आणि घरे वात बाईर मानी चाय। मानी चाय बाई। जे बाईर वात मानत, हमेन कच महाराज, हा। तू तो बाईरच मानी छी। हा। पण बाईर मात मानेवाळेर ततका बदलेल छ। भारत स्लॅब आवगे। जे बाईर वात मानच घरे माईन, ओर घरे मा कार्पेट नाकन फरशी छ। हा। आणि जे बाईर वात मानेनी, ओर ओर चटी आजेलक बदली कोनी। वा। बाईर वात मानेर बी गरज छ। हा। आणि भाईर सुद्धा वात माने गरज छ। वा, वा, वा। सुधाकर भाऊ पवार, राहणार काजळेश्वर, ये याडीरो जमाई, येने सामती 51 रुपयार बहुमान मिळो। धन्यवाद। आणि 20 रुपया केर भाई? हा। पच करताणीन, हा। केर छ। हा। आपणे संत बी केगे काई? की भाई कसो रही चाय? भाई नाही। जरी वेर वेगो, तरी भाई साम भाई ध्यान रखाडी चाय। रखाडी चाय, रखाडी। नाने मोठेती वेदा विश्वास। वा भाई वा, वा। प्रेम देन प्रेम ले येरो रखाडास। हा, हा, हा। समाज सारू वरो लोई रडी चाय। साहेबराव राठोड खेरडा, ए याडीरो जमाई, हेने सामुती सुद्धा 21 रुपया बहुमान मळो, धन्यवाद। वा भाई। आजो, आजोनी भाया पोराती, आजो। ए भाई। बोल, बोल। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।